ना, हमारे छत्तीसगढ़ के बीच में दू झिन कलाकार आए, एक एमसी स्टैन, एक छत्तीसगढ़ के महान कलाकार। चला आवा उखर से इंट्रोडक्शन। एक तरफ है हमारे एमसी स्टैन, तो आवा उखर से हमन इंट्रोडक्शन लेथन। आओ, आओ। तो क्या कहत हा तुमन अपन बारे में? I am MC Stan, मैं चिखला के हगैया ब्रो। वाह, वाह, वाह। चल बे, चल। ए, चले। बस, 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 बस। तो देखत हा संगवारी, बहुत बड़े एमसी ने चूतिया निकलिस। अब हमन आथन बेहतरीन छत्तीसगढ़ के कलाकार सुखौरा, महान कलाकार नीलकमल बेसुरा। बोलना चाहत हा भाई, तुमन बताओ। गरीब घर के लइका हों दाई, बेटा हरंव बनिहार के। बस हो गया। वाह! तो संगवारी हो देखत, इतना सुंदर कलाकार हमर छत्तीसगढ़ में, तुमने चश्मा दान देता, मोर गाल आंसू डाले पानी लेकर के। अब चलथन हमन एमसी स्टैन के तरफ। या। का बोला था तुम? डाउन बेबी। वाह, वाह। मैं अच्छा शिकार है। बजाने दो पेट। तो देखत हन एमसी स्टैन तो खतरनाक गाना गाइस हे, बेहोशे हो गए। अब आथन हमन नीलकमल वैष्णव जी के, अब ओमन का करना चाहथे, खतरनाक बहुत हो जाथे मैच हा। अब देखथन अब नीलकमल जी का अपन लिए करत हे, छत्तीसगढ़ के शान सम्राट, बताओ ए, आप। बदन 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 थर थर कांपे बाबा गा बांसुरी बजा। तो देखा ना, शानदार यहाँ पर नीलकमल वैष्णव जी ह गाइस हे गाना। अब एमसी स्टैन तो चलता रहो, का करत हे अपन लिए, अपन मुंबई के लिए। चला आवा देखथन हम। तो देखथन का करत हे एमसी स्टैन, बताओ अब आप। या, मैं रैपर नहीं गैंगस्टर है। वाह। मैं बच्ची के रैपर नहीं गैंगस्टर है। शानदार। वेस्ट इंडीज से तो खतरनाक मोर बेइज्जती कर दिस। चलाओ। बैठ। तो देखत हा नीलकमल भैया, एमसी स्टैन तो मोर गत ला मार दिस। मारा, मारा, मारबो हमन। मारा, मारा, मारा। हैं? मारा, तो देखत हा, मोर बेइज्जती करे, मैं तोला जितवाहूं, तेला मार, मार, मार रे, मार रे, मार रे। तो देखत हा शानदार लड़ाई होवत हे एकदम से, मोला बहुत ही मजा आवत हे। इसने लड़ाई हमेशा होना चाहिए। नीलकमल एमा जीती, ओकरे पीछे खा मोर गट्टा। जय जोहार संगवारी हो, बहुत ही शानदार यहाँ पर लड़ाई चलत हे। तो यही में हमन विराम लेथन अपन छत्तीसगढ़ के महान कलाकार।